संगवारी हो, जंगल में हमन भटक चुके हैं पूरी तरह से। गाँव वालो, अगा, एतका दिन ले आमा अमली के पत्ता टोरे हंव, अउ आज पहली बार जिंदगी म तेंदू पत्ता टोरत हंव। ओ, कहिथंव गा तभे त मैं। ये संगवारी हो, इह ऐंठी पेड़ के ओकर खाल के मतलब रस्सी बनाए जाथे कि दो, ए दे रस्सी हवय। अउ देख सकत ह, 25 के एती ले भर्ती हेवय अउ 25 के एती ले भर्ती, अउ इसने टाइप के भर्ती किए जाथे कि देवय। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हर आप मन के दोस्त अर्जुन जगत। अउ आज हरे 13 तारीख, दिन हरे शनिवार। त आज हमन जात हवन तेंदू पत्ता टोरे, मतलब पान टोरे, पहाड़ी चघत हवन। देख सकत ह, सामने म पहाड़ी हवय अउ आगे म मेहतरू चलत हवय। त देखबो कइसे टोरथे अउ का हे तेला। ठीक संगवारी हो, देख सकत ह, अच्छा पहाड़ हे छोटे से। पहली बार मैं पान टोरे आत हवं कहि देवा, एकर ले पहली तो मैं टोरे नहीं रहे। देख सकत ह कतना पथरीली वाला रास्ता हे, पथरीली वाला। अच्छा, इसने इसने टोरथे। अरे, वो दो काय पत्ता हे, दो बढ़िया दिखे सामने के। हाँ, हाँ, वही हे, वही हे। ये माथा ये हे। देह काय फल हे? देह? गटारन? नहीं जानत हन। तो संगवारी हो, हमन अभी बहुत दूर आ गे हन बीच में, पहाड़ के बीच में। ददा रे, ददा रे। अच्छा, लंबा हे कहत हे अभी, अभी अउ पहाड़ बहुत ही पथरीला, पथरीला पहाड़ हे। रास्ता मन एकदम पथरीला, पथरीला हे, देख सकत हे। अब ये देख ठी, ये आगे जानवर, हिरन, हिरन, हिरन ओ दे। देख सकत हे कैसे ढंग के रास्ता हे, जबड़ जबड़ पथरा। मैं तो गिर जहाँ लगत हे, गिर जहाँ। वहाँ हार नहीं मानो। त देखा तो, अब हमन हर एती पानी का कति ले आए हुए। अभी ले हुआ मतलब। तो संगवारी हो, ए मेर डबरी बने हे कहत हे, बनाए गए हे पानी वानी बर कहत हे डबरी, जानवर बर पानी वानी पिए बर। तेला ऊपर काबर कर दे हे पानी? जानवर कहाँ ले पेलही ते एमा? बांधा टाइप हे का? देख सकत हो संगवारी हो, मस्त डबरी बनवा दे हे जानवर बर पानी वानी पिए बर। अरे, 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 अच्छा, वो साइड से आके पीही, ऐसे टाइप हे का? तो संगवारी हो, देख सकत हा, मस्त बने हवय डबरी ह। पानी वानी पिए बर जानवर के बनवाए हवय एला। मस्त पथरा कर दे हवय। त संगवारी हो, अभी हमन जंगल के 20 किलोमीटर अंदर घुस चुके हवन। जाला माटा, जाला माटा। त संगवारी हो, हमन ना बहुत ही डेंजर जोन में फंस चुके हवन। बताथे कि एती जंगली जानवर निकले के बहुत संभावना हे, और थोड़ा से भी खस खिस करत हे त डर लगत हे हमन ला। एती ना जंगली सुअर के लेड़ी मिले हे, लेड़ी, अरे नहीं, लेड़ी नहीं, पोटी, पोटी। हाँ, अउ ना अपन सींग म हुदरे रहिथे खिरसा म, वो ह मिले हवय। त हमन ला बहुत ही सावधानी से आगे बढ़े बर पड़ही। हमन मेंस वर्सेस वाइल्ड वाला आदमी हन हमन। बताबो, हमन जंगल म अगर फंस जाहा त कैसे बचिहा तिसन, बच के कैसे बाहर निकलना हे, वो सब ला भी बताबो हमन। त मोर चैनल म जुड़े रहा लास्ट तक। का का कोचक देथे यार कान नाक ला। संगवारी हो, जंगल म हमन भटक चुके हन पूरी तरह से। अब निकले के उम्मीद नहीं है हमन ला। त कहाँ हो गो गाँव वालो, गाँव वालो, हगा फलाना। आई, कोई सुनते ही नहीं है। गाँव वालो, अगा सीताफल। संगवारी हो, कोई नहीं सुनत हे हमन के बात ला। हमन देख सकत हन पूरा घना जंगल, घना, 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 घना फंस चुके हन। हमन पान टोरे आए रहेन, पान ह हमी मन ला टोर दिस। त चल आगे चलथन हमन। बहुत ही, हाँ, आदमी मन के आवाज ऐसे होय, त हमन जानवर थोड़ी हन, हमन त। संगवारी हो, देख सकत ह, अगर इसने जंगल में फंस जइहा ना, तब मोला मत कहिहा भाई, महूँ खुद फंस गे हवं। त मैं तुमन ला का राय बताहूँ। हाँ, एती राजश्री के पैकेट मिलिस हेवय, पेहे चिराय फराय वाला, केपी के भी मिलिस, मतलब इंसान मन एती हेवय, है ना। राजश्री के ओकर पैकेट के हे, मिलिस हे संगवारी हो, मेर फेंकाय रिहिस हे। ए दे, ए दे, अउ मिलिस हे राजश्री के पैकेट, मतलब इंसान एती हेवय। अभी अभी के पैकेट हे वो ह। देख सकत ह, हमन खोज म हवन, अब चुपचाप रहिहा हे। हव। टिप मार दे। यह तो हे। हाँ, तालाब हे, तो महंतिन तालाब हे। हाँ। हमन कखन जल्दी एती रेंग रंग दर। बरहा उतराई बल। तो संगवारी हो देख सकत हे, एकदम से कैसे चट्टान हे, एकदम से नीचे वाला हे, आराम से उतरे पड़ही, नहीं तो सीधा नीचे। दाई, मोर आँखी। एकरे रस्सी बनथे, ये बकला निकालही ना, सब छोड़ा छोड़ा दे। तो संगवारी हो, एकरे ऐंठी के खाल बनथे, अरे, रस्सी बनथे। देख सकत हो संगवारी हो, बहुत ही टाइम से चले के बाद हमन 20 किलोमीटर ला पार करे हवन अउ घर के ओर रवाना होत हवन। ठीक है, हाँ संगवारी हो, अंधाधुंध रेंगाई के बाद हमन ना मेर बैठे हवन। एदे हमन 20-30 किलोमीटर अंदर जाए के बाद हमन ले तेंदू पत्ता मिलिस हवय। त एदे बैठ के हमन टोरत हन ए मेरा। अउ भारी रेंगान रेंगेन बाबू रे। देखो एदे मस्त तोड़ा के। त देख सकत हा, तेंदू पत्ता टोरत हन अब। हाँ, मस्त जंगल हे, अहू कति देख सकत हा, पूरा तेंदू पत्ता हेवय। त संगवारी हो, देख सकत हा, इस तरह से टोरे जाथे। अउ पत्ता ल कहि देवा, अउ एक ठी पूरा ठाल मत ठुठरी कर दिहा, बचा के रखिहा कुछ मन के ऊपर। ठीक है संगवारी हो, देख सकत हा, हव, टोर डारेन, कुछ बचा के रखे हवन ओमा। बड़े दाई के हाथ हे। जप हरे हरे हर हर भोला, हे महादेव। तो संगवारी हो, ये दे देख सकत हा, पेड़ मिल गे। अब हमन टोरत हन ये दे, ऐसे टोरथे ये दे, ऐसे महू ह सीख गे हूँ आज। एतका दिन ले आमा अमली के पत्ता टोरे हूँ, अउ आज पहली बार जिंदगी म तेंदू पत्ता टोरत हूँ। ओ कहिथंव गा तभे त मैं। ये चिरा गे रे। तो प्लीज लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दिहा। ठीक है संगवारी हो, एक हाथ ले कतेक टोरहां मैं ह, ओकर ले दुनों हाथ यूज करहां अउ लेवा रखत हंव थोकन अभी, तहाँ बाद में फिर आगे बढ़ाबो वीडियो ला। तो संगवारी हो, लगातार 3-4 दिन घूमे के बाद जंगल म हमन ला तेंदू पत्ता एतके कन मिलिस हे, देख लेवा। ए दे तोड़तेच हन हमन, ओ दे मेहतरू तोड़तेच हवय। त हमन बोरी ह थोकुन बस बचे हे भरे बर, तहाँ ले हो जाही। हो संगवारी हो, हमन के बोरी थोकुन बस बचे हे भरे बर। ए दे देखा, ए दे, ए दे, थोकुन बस बचे हवय भरे बर, ए दे, हाँ ना, ओ दे हवय। बस 3-4 दिन के टोराई टोराई में एतके कन थोड़ा से बस बचे हवय भरे बर, तहाँ ले हो जाही कंप्लीट कहि देवा। अई मेहतरू तोड़तेच हवय। त जय जोहार संगवारी हो, अभी शाम के 3:30 बज गे हवय। अउ एती मौसी मन सब कोई, मौसी, मौसा, ममता, मेहतरू अउ फुग्गा करके पत्ता बांधत हवय, पान बंधाई चलत हे, तेंदू पत्ता। देख सकत हा कैसे टाइप के बांधथे तेला। हाय। त संगवारी हो, एमा एमा पान 50-50 के गट्ठर रहिथे कहि देवा एमा, अउ 25 के, 25-25 के हे रहिथे कहि देवा, ऐसे एढ़ा बेढ़ा, मतलब ना, एढ़ा बेढ़ा डाले रहिथे 25 के। अउ 50 के गट्ठर रहिथे, ओ दे पूरा गट्ठर बन के ओती तैयार हवय। ए पार ओ पार के तेन। हाँ, ए पार ओ पार, ए पार ओ पार रहिथे कि देवा। फुग्गा हाय करत हे, ओती ल मत ध्यान दिहा। अउ ओ मेर रस्सी हवय, देख सकत हव, ओती जाली हे वाला। ओला हे के बनाए जाथे कि देवा। कौन सा पेड़ के ओ ह मौसी, ओ ह? तेंदू। तेंदू के। तेंदू के। ऐंठी पेड़ के ओकर खाल के रस्सी बनाए जाथे संगवारी हो। अउ देख सकत हे, एक ठी हे ला तो दादू रे। ये दे पान के पानी, पानी। ये दे, ये दे संगवारी हो, इह ऐंठी पेड़ के ओकर खाल के मतलब रस्सी बनाए जाथे कि देवा। ये दे रस्सी हवय। अउ देख सकत ह, 25 के एती ले भर्ती हवय अउ 25 के एती ले भर्ती, अउ इसने टाइप के भर्ती किए जाथे कि देवा। एक ठी पैकेट बनाथे, 25 अउ 25 मिला के 50 के पैकेट बनाए जाथे। अउ एला शाम के अभी एती लेवइया आदमी आही, सरकारी आदमी। बहुत मेहनत लगथे एमा बनाए बर। ए ममता हरे। हाँ। लाइक, लाइक, सब्सक्राइब। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर वीडियो लाइक करिए, चैनल सब्सक्राइब करिए। सब्सक्राइब, सब्सक्राइब। नीला हो कैसे? ये दे जगह। वीडियो बना के। अम्मा दे आते थे। हाय, हाय दोस्तों, ये मैं हूँ, ये अर्जुन जगत है। नहीं, नहीं, ये माइक्रो है। ये माइक्रो है, ये मामा मामी है, ये ममता है, ये मैं हूँ गज पटेल। ऐसे नहीं होते का? कैसे चुल्लू नहीं होते? पानी के चले देखो। पानी से भाग। लगा, कुछ तो नहीं होते। ए, गा, गा, ममता आते थे। ये मैं हूँ, वो ममता है, वो है, ये मामी है, मामी है। वो दे। देखात हला तो पूरा छेक देथस कैमरा म। त काय ह दिखी आदमी थोथना। ये दे ममता, ये दे हाथे तो दिख बा। ये दे दे, ये दे, ये दे काल खाते, काल वो दे खाते। उदी कायला दे जे जे हाली थी। देख सकत हस संगवारी हो। हमन आज पान मारा था, आज इन जगह था जाए काय, आज शाम के घर जाए काय, तब ओकर मन तक धोना मारा। अब ना अर्जुन जगह था, देखो कैसे कर रहा है, ऐसे उंगली ला हलात ले। ठीक, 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 ठीक। तो संगवारी हो, देख सकत हवा, अभी अब पैकिंग चलत हवय। ए ह ना वीडियो ह मोर वीडियो आही, इसी के कोई ह सामने में हवय टूरा ह। ए, काकर हाथ आ गिरिस हे? पत्ता ला धरे रही तो ये बढ़िया आही। 200 हो गए हो। बाप रे। संगवारी हो, 200 हो गए। 1000 हो गए। 100 पूरा के 500। हाँ, अम्मा, 100 पूरा 500। हाँ। जय संगवारी हो। जय जोहार। वीडियो लाइक करिए, चैनल सब्सक्राइब करिए। कई नौसन है। अउ कोई नहीं। जय संगवारी हो, वीडियो लाइक करिए, चैनल सब्सक्राइब करिए।